हा, दशरथ भूपत। अब का सुराखंडे जाऊन। आहा, सुराखंडेर माई तो भमियार मुंडी तोडो। हा। पण आत काई बादशान काई मारो। काई छोडगो। पछी भजन करीनी भा। हा? तू काई बोलीस रे गोरमाटी समाज? देख, बाप बिचारे घरे उंगळूर आपण नाम ले अवकाश छेनी। हा। कारण मार चालरी तोई लढानी। हा ने। अन अजी एक वात सांभळे, सारी रात मारी भेने बेटी येरी छ। अन अभिमान व्यवतम बेटे छो, म येर याडी करन क्यों? अरे वा। ये कतरा चिल्लर लोक। हा। मार मुंडेर केरा खाले वाला लागते कुत्रा नाही इचका वाला। ए, कोण त्राडी, त्राडी त्रा मजाकेम चढना केच काई? कोई मजाकेम बेट बेटा चढते। ए, कोनी, कोनी, ऊ वात बराबर तो धणी गोणा प्रेमेती चढ्या जवाळ वेगे। येराडी येरा बा, तो रिसे लढाई मारून चढना केच। येराडी येरा पुन्हा बबराडी दोन टीम सोगी, येरा एवढी वगैरे टीम सोगो। ये कोई, ये कोई, ये प्रेम आवेगो। ये चारी ती काई है। केरी याडी बाप घरे सुते रे। हा? वाटे न केळो करा केरा खायरी कोनी है। हा। अन माझा रिसे भाव गो, तो खरो ये गुडी कन करो तुझे चार ना एरिया छोडा मेलो तुम्हारे थोडी। हा। ई आहेस ना आहेस। काई आहेस ना लाटी मामा मामा के ती दोस्ती की दोस्त। नाही तो यार बाजू नाटका बंद कर मेलो तो। हा, आंगणी नाक मेले ते। माझा मन साची बी फेवरी उठे भजने माई। हा। भजन सांभळ सेवालालेरो। अरे वा। सेवालाल जगदंबार बोला। थोडा राम घोडो मारो भीलेती चाला। अरे वा, गीतेर माई मिठास रेणो। गीतेर मिठास रेणो रे। अशी गीते तार खानदान बोलानी। अरे वा, काय भजन झालं गुरु? तार डोकरा बोलानी। एका गीते आवस तो। बगर प्रेमेती कोई पेदा वेनी, प्रेमेती कत कत जाय, जीवत जाऊचू। गोविंदा बोल बोल पुढे येगो। हा। सारी रात सामळ राचो। एका तोई दुसरे गीते बोलो चुप। बापेन पेनारे काकान का वाजेरो रे। अरे वा। सदा रो ना। अरे यार, मजाकेम जड। अब मन वळी तू माती मोटो चुको। देखो, खाई। 1992 मार date of birth छ, मन चाल रे हो 33 वरस। अरे वा। येर date of birth कतरी हो? हा। आता वो साम्याती बी मोटो, येती बी मोटो, ये डोकराती बी मोटो छू। हा, खाओ, चलो बिंदास खाओ। खाओ। हा। असे वारे लाला जगदंबा। पत्ती लिया, लत्ता सम्राट होईल केरो। पहिला मार लत्ताचे, लत्ताचे ना सम्राट केरो। हे, अजब। अजब पत्ती, हा। तू सलगी दिनो जीवन। मा। मार हाते छेरे वाळ तो। कोनी रे बा, ये पान खाऊन दिलं तो मार। पाने मग खोगाळी निघाला। पान डेंजर दिलं। मग पहिलाच का तू मंत्र छाके नाही। अरे खाले ताणी इचकारो जी। मग ये छू। हा। वो डोकरा कन सरा जादू पण कते माने नी। अरे मार दोस्त सके दोस्त कुमारो। अच्छा। खबर पाने दे सारी। सेवालाल, आज ते दुश्मन तो देखे मार। असे हमारे लाल। हनु अक्षी गोविंदा, तू पूछो ती सामळ, हनु अक्षी ऊपर कोनी हिरे? सेवालाल जारो एरो न बादशाह बेटो एरो, अक्षीन हेट वेत्ती, कोई देवेर आशीर्वाद मांगो कोनी सेवालाल। तोळाराम घोड़े पर सवार वेतो, घोड़े पर जातो जातो, सेवालाल घोड़े पर चित्तो सोन दोई तलबाकले लात दिलो तो लात ती और बाकल वकडान चलो गो रे अनाड़ी। बाकल, दोई लात देर बाकल वकडेर माई गयो। सेवालाल झुको वत वाचन ही जो करे, याडीर आशीर्वाद देती, मोटो वेगो। आ पंडित रान गोरमाटी समाजेम। मग लढो। ऐ, मग लढो। भजन बोले शिको पहिला। वाते सही करे शिको। अरे उदे वर लारे में ज्ञानी। वेजास। हा। अब क्या? तोन खरो केरो छू, रोयेन लगच। हा ने। एनो तांडे कहाणी मार कर। हा। कोनी मा काय मत मर जावो तो फांसी का निकाली रूप। हा, तम मर गए तो हमारा नाम है। जे सर्वांग, हा। बादशाह हाती तो लढाई मारो कच। अरे। याडीर पूछो या, हो। वरवडी सैनी। हा। अन हम खाली 13 लोग। अरे बापू। वरुण हातेम बंदूक तलवार छ। हा ने। हमाकन लकडी छ। हा वा, हा। काई करिया? देख रे। सेवालाल। नाता वरत्यार हातेर माई लगी छ। घबरा मत। हा। घबराय छेनी। हा। अरे वर बंदूक छ ज वळी लकडी वेजाय, तार लकडी छ ज वळी बंदूक वेजाय रे। अरे वा वा। चमकेन मत जाओ। हाते मायर भाटा बाम करियो। अरे वो पाशियार तळो हलाई रे सेवालाल, आंग बळकी आंग। अरे वा वा वा। वसी जमाना सेवालाल सतवादे करो, हाते मायर जो लकडी बंदूक वेते लकडी वेगी, सेवालाल हातेर माई भाटा वेते बाम वेगे, हाते मायर लकडी बंदूक वेगी देखन, बादशाह परेशान वेगो, ही काई चमत्कार छ क लागो। ही सेवालाल कोई नानक्या सो कोनी वे केन, सेवालालेन कन बलान वोरे हाते माईरो तलवार सेवालालेर हातेम दिनो, आणि सेवालालेन क्यो, ही हैदराबादेर माई जो जागा छ, ही जागा तार, येन बंजारा हिल केना, येन लोक नाम दिये के आजे लगा गोरमाटीर, वत बंजारा हिल केन जागा छ र गांडू। ए, भजन बोलेची? एकच वाटे, ई तीड तू तीड रोज मारला। का आंग आई नी? अब आंग चार कच, म आंग जाऊन चुक तू कच जायची ते पूछो। अरे वा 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 वा। आय्या सही जाणा रे, छोरी का फेर। भजन बोल बोल ना, आज वयास वेळ चली गई हमार। अरे वा। पण केनी अंखारे ती के कोनी आजे लगा की हम फोन पाडानी सोजा माचा। मन 10 सारी लगाडो सतत पूछ गुडी कर। अरे वा वा वा। 1000 सारी वाते एक एक घंटा किदो छु। आमने। कतराई भजन बोलो तोई वाते किदो छु रे। अरे वा वा, ये ऊंच पोटरी जगे तो ई छेनी जगेर माई। तमार चर्चा कोई करेनी। कती अत्त कोनी, अत्त कोनी करो भार, अजी एवढी एरिया माय छिता पर सेल्फी लेन मरत रे। इंस्टाग्राम तो कोनी मालूम छी तो। हा ने। येंडो। येन काई कर। हर जागा चर्चा जागे लोकून रातीन घर मेले जमून। हा, कु करू येनो, काय नाही करू येनो, टाइम पडन खेचो। एक खेचाय तरी छेनी पटिया छे। ये से छकारे छोरी मान। सेवालाल, वतेती हैदराबादेती तलवार लेन ओरे लार गौठान लेले ताणी, 3755 गावडी लेले, ओरे सोतेर माई, से गोरमाटीन लेले ताणी चालू छ। जरा जायर वेळ छेनी मोहन, कत्ता, पेनगंगा नदी भरन आरी छ, 6 मिनार झडी लागरी छ, काका साप, धर्मी साप, एक बालाजीरो भगत छ, एक कन्हैयारो भगत छ। तोई भळाना, एक बालाजीन जारो छ, एक जो कोनी कन्हैयान जारो छ, सेवालाल याडीरो भगत छ। 6 मिनार झडी लागी वाटे पर भेटेगी छ, पेनगंगा नदी लंगेर छ, वतरा मये साथ क लागो। अरे वा। कोण छी? म याडीरो भगत सेवा साथ छु, म ढाका साथ छु, म धर्मी साथ छु। अरे वा। केन तीनी बेसन आवरे खाणो खमा केन बेसरे छ, धर्मी साथ करो छ, म हंगोळी करे लगा, खाणो खाऊनी। केन हंगोळी करे लगा, खाणो खादो परी मोहन, जार गंगार माई डुबकी मारो, डुबकी मारन बाहर निकळो तो धर्मी साधेर माळा गमागो छ। यसे गांडू रे चोरी का खडवणार केरे बा। एक काचेवाळो भेटिया, गीत गा, गीत गा, के नाही। ठीक छ। तमार खाईस छ, वही गीत गाव। गाना छ, यूट्यूब पर जान देखो रे, पिसा मळच ना। हा, हा, हालो देखे छ, बरोबर। हा, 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 थोडा देखे। काचेवाळो भेटिया ऊपर छाटिया, बलारो छु छोरी तू धाटिया। अब छोरी काई कच? काचेवाळो भेटिया ऊपर छाटिया, आवनी रे छोरा सरक सोटिया। एकाद कोई फरमाईश करच तो कोण गीत गा के धानो? हा। ये भाई डीजे कती आवो तो। ये डीजे कती लावा? हे म्युझिक मारत नी रे। जना कच। सामळ छोरी तू नाही केरी बेरी। अब छोरी काई गीत गाव जरी सांभळायचो कोनी? सामळ छोरा मन केरी बेटी, आजूबाजू। ये हिरोनी करता फुला गे। भारी नाचन नी रे भाई मी। जर सारू बच्चा का तमार खाईस ते बोलो। अन आजे कोई गीत गा करो तो रेस दे सारो मत्ता। आगे भजन, जना धर्मी साहब, मार माळा छे म खाणो खावणी केन केन लगो। जना तार माळार काई चिंता करो छी रे, तार माळा लाभ जावो छ। जना कच, हे बेटा, माळा लाभ जावोच केरो छी। कोण माळा जाच? आदिशक्ती हरद कर रे, तार माळा ऑटोमॅटिक आवच। जना कच, काई एंडी वाते करो छी कलागो, कच तार आदिशक्ती कलागो। कच तार याडी मार माळा धुंडे माळ। जना हाकार तो आवाज के साथी, हे याडी सेवा करो छा, माळा धुंडे छी कच्ची केना, थोडो सडो बेरन एक कोरीरो रूप लेना, गंगार आजू बाजू हिंडरी, आजू बाजू। तरी ओळखी कोनी, जना ई ओळखो कोनी बना, कचरा सेवा अधिकारीच कोनी मन धुंड लावच के छिकरंग केची। जना असो अवतार ले हुबळी धर्मी साहब चक्कर खान पड़गो, सेवान केगी, ए सेवा जती होळी की तो वत डुबकी मार करे, येरो माळा ऑटोमॅटिक लाभ जावच। जसी वेळेना, जना पछ शेवट धर्मी साहब जरा होळी कीदो ऑटोमॅटिक वर गळेर माई माळा होगो, जना खाणो खादेच, छो बिना झडीन केरेच, जर बालाजीरो भगत रतो पाणी थांबणो, जर कन्हैयारो भगत रतो ये नदीन थांबणो, तू याडीरो भगत रतो 3755 गौधन, येन पार लंगाणो केरेच। जना काई कच? अरे वा। गंगा आई भरपूर मना, कर दे पूर गंगा, गंगा। सीनेर माई आय दे। तम एक काम करो। वा रे वा। आंगे वरस मन बलावो भी मत। हा। येन बलालो पाप बिचारेन। आणि यूट्यूब पर जारो सेनच करो छु। मन भजनेनी घण ढेरे मेली, मन कोईच मत बलाव, राम्यान बलाते जाव। आणि येती रांग सागर, तू राम्यार नंबर घाल। सेती ज्यादा फोने ओन करच लोक, आणि ऊ निंदेम सो जावच, आणि दुसऱ्यावर फोन पडच। हा, घणो मोठो हिच। मन सीमे मत आय, अभिमान तमन के जारो तो कोई फोन न करो मन। फोन भी करो, का? मन सीमे लगे आय देनी केवू छु। सांभळ रे। ए, तार मुंडेती सांभळ। ए, छिचापर आंगे वरस बलावचो काई बलावनी भारता मा। मरजो रे, कधी जा। दुबर। ए पवार रोछर पटारा, अरे माते पछे छोरा लटारा। अब ये डबलिंग करन बोल, को बोला, ये अट्टारा, अट्टारू करतो। उखाळे। हा, उखाळे। भजन तो बोले सीखा तू। ये पवार राखी लोरी पटारा। एवढी देखणी मुंडी का हेटे गीता? हा। मिरगी। हा, डर लागत नाती म्हणून। रोएर पर आवगी तार पोझिशन। हा, ये काय बात सही। मार एरिया नाही तो तुम हात लगाडे दुनी केनी। हा। बराबर, बराबर। तमुन कोई मारे नाही तो म मार खाली हूँ। पण तम मिनिटाची वेळ नाही हो, चमको मत। काय अगर चोरी किदे हो तो होटो छोडा को तेरे दिन तांडेर मिंडी। ए? चोरी कर मेलेच का? सोटाच। ये घंटा का घेतला लाईट तर की ना? हा, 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 हा। ये तांडेर चार पाच मिंडी घाल मेलेच। ये एरियार माई छोटा मारुतीन मत बलाव के पेपर घालो तरी बलाव तो। म पहिलाच के तू ई नगर मारोच। तेरो बादशाह तू मा। बादशाह राव रो नाही, मोगल बादशाह राव। मग पहिला के जवाब न देती नी हो। ते सारू कच्चा। सेवालालेरो भजन तो घणो मीठो छ। सारी रात बोलो तो खुटे नी पडनो, याडीन हरद करन किदे कोनी करन केवाळच महान। ओ आदिशक्तीन हरद करा, आदिशक्ती। ए सारू। अरे वा। कतराई करो ना हकारिया। कमी लागे वाळो। ए हाते महाद्या रे, रे वागे बरसावा रे। धन्य करो शंकर भैया, सारी रात कतरा भजनेर अभिमानी छी वळखस। आज वो न पिसार कमी, न धनेर कमी, फिर भी वोन काईच कम छेनी तरी भजनेरो कवडा अभिमानी छ। हाव नी। सारी रात बेसन भजन सांभळरो छ, का सांभळरो छ की मार समाजेरो भजन एक एक लोक ना, 10 एक पिसारा तो घमंड दे, उनर भजन काई सांभळा जान सो मार। शंकर भैया जागा दुसरो सर तो सो जातो, आता टाइम का गमावू मत। हा, फिर भी देख नी भजनेर अतरा प्रेमी छ, सारी रात बेसन सांभळरे छ। हा। ए हाते महादिया रे रे, वागे बसा। Thanks दत्त। आणि रे, आंग भजन बोलो। आंग भजन बोलो। यार मात्रम काम कर पिसत होता। एवढ्या। केलं तो केली ना मन। हे वागे तो सवारी आणि बेरो करो पारे। खुशी करो, और भी चान्स दे। बोल सेवालाल महाराज की, बोल रामराव महाराज की। ये तांडा रहिवासी भीमू रामचंद्र जो दोन जोडपी भारी बळीस की, पहली बार देखरो छू म, भजन एकेती एक।